रे, सोच समझ के चलियो रे लोगो। रे आज बुरा जमाना आया रे। अरे झूठ कपट और छल बेईमानी लोगों, बात का पछाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, बात का पछाया रे। सोच समझ के चलियो लोगों, झूठ कपट और छल बेईमानी, बात का पछाया रे। बताया कि रे सोच समझ के चलियो लोगो, ये तो बुरा जमाना आया रे। और झूठ कपट और छल बेईमानी पाप जगत में छाया रे। कहने लगे भाई, आज के टाइम में कोई सच्चाई नहीं बोलता। अगर लालची जमाना हो गया, आजकल कोई उठ बैठ नहीं करता मंत्रियां गेले। नू सोचेंगे काम बढ़ेगा, मंत्री गेले उठ बैठ कर ले ना, मंत्री म्हारे रिश्तेदार लगे, हम उनके आगे आगे पाछे पाछे हांड लेंगे। बताया गया कि इंसान बड़ा मतलबी हो गया है। आज के टाइम में इंसान इंसान को देख के जलता है। बताया गया, भाई को देख के भाई जलता है। अगर बड़े भाई का काम बढ़िया हो, छोटे का थोड़ा सा कम हो, छोटा नू सोचे कि बड़े वाले का नाश हो जा। कवि महोदय ने बताया कि भाई, ऐसे भाई को भी मर जाना चाहिए जो कि भाई को देख के भाई राजी ना हो, और ऐसी माँ को भी मर जाना चाहिए जिसमें कि बालक के प्रति ममता ही ना हो। आजकल की कट्टर माँ, चार चार बालक हो जाए, छोड़ के चली जा दूसरे आशिक गेला। आजकल की माँ भी इसी होगी जी। आइए, पहली कली के माध्यम से, के बोला? हाँ। तेरा भाई की जड़ भाई काटे, भाई की जड़ भाई काटे। ऐसा भाई मरियो रे, जिस जननी के ममता कोना, ऐसी माई मरियो रे। जो खानदान के, जो खानदान के पट्टा ला दे, ऐसी जाई मरियो रे। गैर मर्द ते लोगो, गैर मर्द ते आंख मिलावे लोगो, ऐसी ब्याही मरियो रे। गैर मर्द ते आंख मिलावे, ऐसी ब्याही मरियो रे। तेरे किसे चीज का घमंड ना करियो, किसे चीज का घमंड ना करियो, जो करके पछताया रे। और 100 रुपए से मान सम्मान करते हैं संजय जी, और 50 रुपए से एक श्रोता मान सम्मान करते हैं, नाम मुझे पता नहीं। बड़े ही तहे दिल से धन्यवाद करते हैं जी आप सभी का, धन्यवाद। अच्छा, एक बात बताओ, प्रोग्राम अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है? रागनी समझ में आ री है? बढ़िया बात गा रहे हैं सभी कलाकार, एक बार ताली बजा के बता दो। आइए। हाँ। हाँ। चाहिए। आजकल की यारी जी, आजकल की यारी पहले वाली यारी जैसी नहीं रही। और महेंद्र जी फरमाना से 100 रुपए का पुरस्कार देते हैं रागनी पे खुश होके, बड़ा तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद जी, धन्यवाद। आजकल की यारी, पहली बात तो बिना मतलब के कोई यारी नहीं करता। अगर यारी दोस्ती में यार यार के घर में ले गया, चाय पाणी में ध्यान नहीं, पहले रसोई तै ही निगाह जा लेगी। न्यू देखेगा, जो इनके बहू है या कितनी सुथरी है, जो इनके चाचा वाली छोरी आ रही है या कितनी सुथरी है। या बात है ना सच्चाई। आजकल नजर खराब हो गई, मतलब जमाना ही बदल गया बिल्कुल। बताया गया ऐसे यार को भी मर जाना चाहिए और लोगों, ऐसे परिवार को भी मर जाना चाहिए। आजकल का टाइम, न्यू सोचे बस छोरे छोरे हों, छोरी तो होवे ही नहीं। बता, एक बात बताओ, छोरी नहीं होगी तो फिर बहू कित तै ल्याओगे? छोरा छोरा ने। और आज के टाइम में छोरी कामयाब है, छोरे कामयाब नहीं है। आइए, दूसरी कली के माध्यम से के बता दिया। हाँ। ए यार की बेटी पाहण न तके। यार की बेटी पाहण न तके जो। ऐसा यार मरियो रे। धन्यवाद करते हैं सत्या जी का। आइए, आखिरी कली में बताया। हाँ बेटा, समझ में आया है कुछ? जबे तो दिया 50 का। और देखो भाई, बड़ा बड़ा के तो समझ में आ री है, लेकिन इस छोटे बच्चे के भी कुछ बात समझ में आ री है। ले रहा था ये तेरा नाम का। एक के नोट ला रहा होगा बेचारा, वो ही मिलता दे गया। 50 रुपए थे, मान सम्मान करता है छोटा बच्चा, बड़े तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। आखिरी कली के माध्यम से कवि महोदय ने रागणी का निचोड़ कर दिया। प्रेमी श्रोताओ, बताया गया भाई, ऐसे ऐसे रिश्तेदारों को भी मर जाना चाहिए। कैसे कैसे? आजकल की रिश्तेदारी, अगर छोरी का नया नया ब्याह हुआ, नया नया बटेऊ घर ना गया, पहला घी बूरा घाल्या करते, लेकिन आजकल नहीं, समोसे, चाउमीन और दूसरी दारू की बोतल। अगर एक बार बटेऊ तै दारू की बोतल प्या दी, तो जाकर होगा, भाई बहुत बढ़िया रिश्तेदार है हमारे। और अगली बार नहीं प्याई, तो कहेगा, तू तो नंगड़ घर की है, थारे घर के नहीं जानते किमे भी इज्जत मेरी। कवि महोदय ने बताया, भाई ऐसे रिश्तेदार को भी मर जाना चाहिए, चाहे तो कोई नया रिश्तेदार हो, चाहे कोई पुराना रिश्तेदार हो। और बताया कि भाई ऐसे ऐसे गाने वालों को भी मर जाना चाहिए। कैसे कैसे गाने वाले को? इज्जत बिगड़े पीणे तै। इज्जत बिगड़े पीणे तै। पीणा खाणा मरियो रे। जात बिगाड़े रिश्तेदार, इसा नया पुराणा मरियो रे। जरा मर्यादा ने, लोगो मर्यादा ने तोड़े ऐसा गंदा गाणा मरियो रे। तुलना करता, लोगो तुलना करता, कवियों से